તો આ તરફ રૂપાલા વિરોધ પર દાતા સ્ટેટના રાજવીએ પણ પ્રતિક્રિયા આપી તેમણે કહ્યું કે વિવાદનો આપી છે ક્ષેત્રિય સમાજ ઉપર દાતા સ્ટેટના જે રાજવી છે એમની સાથે આપણે વાત કરીશું જે રૂપાલા નિવેદન આપ્યું છે અક્ષણ આપશું નિવેદન આપવા सबसे पहले तो जय अम्बे जो रूपाला जी ने बोला वो बहुत ही दुखद था और उनने ये कमेंट जो पास किया था शायद उनको भी अफसोस हुआ है इसका क्योंकि उनने दो बार माफी मांगी है अब इसके ऊपर से बहुत बड़ा क्लेश खड़ा हुआ है राजपूत भाइयों ने और बहनों ने बहुत सारे पत्र भी दिए हैं सबको और जो एक मांग है उनकी राजपूत भाइयों की और बहनों की कि उनको भी इस, इसकी सजा मिलनी चाहिए तो मेरे हिसाब से इस पर बीच का जो रास्ता निकले और शांति पूर्वक खत्म हो जाए ये विवाद एक अच्छा सा रास्ता एकदम शांति से रास्ता निकल जाए और इसको एक पॉलिटिकल खेल पे ना तब्दील किया जाए क्योंकि अगर पॉलिटिकल खेल का दायरे में जाएगा ये तो ये बढ़ता ही जाएगा और फिर इसका कोई अंत नहीं आता है जैसे ही जैसे जब ब्रिटिशर्स से अपने आजादी प्राप्त करी थी तो सरदार जी पटेल के कहने से सबस्त राज ने अपने राज का दान कर दिया था और इस भारत के निर्माण के लिए इतना बड़ा योगदान दिया था तो मैं यही आशा करता हूं कि शांति से ये पूरा खत्म हो और इसको एक पॉलिटिकल मुद्दा ना बनाया जाए દાતા સ્ટેટ ના જે રાજવી છે તેમનું કહેવું છે કે જે બે વાત જે રૂપાલેજીએ જે માફી પણ માગી છે અને એમને જે આ વધારે આક્રોશ ના થવો જોઈએ અને આનું એનું કંઈક કઈ નિરાકરણ આવે તેવું પણ એમને નિવેદન આપ્યું છે લક્ષ્મણ ઠાકોર સંદેશ ન્યૂઝ અંબાજી